डूंगरपुरी जी महाराज, जैसलमेर में एक छोटो गांव है, काणोद गांव। अरे। जिण गांव में गंगदोख ऋषि नाम रा ब्राह्मण है। अरे। और जिको रे कोई औलाद नहीं है। हाँ। और है ठीक काणोद गांव 5 किलोमीटर माथे एक छोटी पहाड़ी है, जिने काली डूंगरिया कहवे। अरे। जठे माँ जगदम्बा री एक शक्तिपीठ बणियोड़ी। खमा। माँ जोगमाया रो मंदिर है। अरे। और गंगदोख ऋषि और उवारी लुगाई सेनावती दोई सुबह शाम है माँ जगदम्बा री पूजा करे। अरे। एक दिन संध्या आरती रो टाइम हो। अरे। मंदिर में गया पूजा में। हाँ। और पाछो कोई तूफान में आंधी आया और गांव में पाछो आईजियो कोनी, और मंदिर में ही रात रुकणो पड़ियो। अरे। सुबह दिन उगो। हाँ। सूर्य उदय होयो। अरे। जगदम्बा री मूर्ति रे धके एक छोटो बच्चो मिलियो। खमा। गंगदोख ऋषि ब्राह्मण राजी होया। अरे। और आपरी लुगाई ने कह्यो कि आप स्नान करो। हाँ। शरीर पवित्र करो। अरे। भगवान सूर्य री आराध करो। हाँ। अगर आपरे थण में दूध आए तो माँ आपने बेटो दियो है। बच्चो दियो। अब है स्नान कर, पवित्रता कर, सूर्य भगवान री आराध करी है। अरे। 32 नाड़ों फूटी। हाँ। और वो दूध सूं अरे। बड़ा हुआ। खमा। माँ जगदम्बा री डूंगरसिया माता री है मूर्ति धके मिलिया, जिनो नाम धरियो डूंगरपुरी। हाँ। और लगभग 12-13 वर्ष री उम्र हुई। अरे। देव योग एड़ो बणियो, गंगदोख ऋषि और उवारी लुगाई सेनावती दोयों रो स्वर्गलोक हो गयो। अरे। जिनो आप छोटी अवस्था में खमा। जैसलमेर शहर में गया। अरे। और उठे एक बाबा री जमात आई। हाँ। और यही उन बाबा री जमात में एक बड़ा संत था, जिनो रो नाम हो स्वरूपपुरी जी महाराज। अरे महाराज। और स्वरूपपुरी जी रा परम शिष्य हा, जिको रो नाम हो भावपुरी। खमा। और भावपुरी जी हूँ भेंट हुई। अरे। और डूंगरपुरी जी महाराज भावपुरी जी रा चेला बण गया। अरे। और इन धरती रा तीर्थ करते करते है चौटन री पहाड़ियों में गया। डूंगरपुरी जी महाराज आपरे गुरु महाराज ने कहे खमा। कि आ कोई तपोस्थली है। अरे। अठे कोई 17 पूत हाँ। पांडवां जैड़े ही अठे कोई तपस्या कीधी है। अरे। अठे बैन राम जी री माला फेरो। उठे कुटिया बणा दी। अरे। और उन भाखरों में, उन पहाड़ों में खमा। कोई शिकारी शिकार लावण ने गयो। अरे। शिकार मळी कोनी। हाँ। महाराज री कुटिया देखी। अरे। आयो के बापजी थोड़ो पाणी पाओ। हाँ। महाराज आपरे कमंडल हूँ पाणी पायो। पूछ्यो, बेटा तू हुगरो है के नुगरो? अरे। वो के बापजी आ बड़े कहूँ बला है। मने तो ठा ई नी है। हुगरे नुगरे वाली। हाँ। डूंगरपुरी जी महाराज के गजब कर दिया। अरे। अरे नुगरे आदमी रो मुंडो देखणो पाप है। पाप है। मंगलगिरी जी महाराज के संगत कीजे संत री, क्या नुगरे से काम। अरे। अरे नुगरो लिजावे नारगी, संत मिलावे राम। राम। और संत मिलावे राम, नारगी बाहर काढ़े। अरे। और दे अपना उपदेश ज्ञान री जाजो छाड़े। छाड़े। अरे मंगलगिरी यूं कहते अमर बसा दो धाम। अरे। और संगत कीजे संत री, पछे क्या नुगरे से काम। अरे कवि लिख्यो, बाघन के बन में वसिए, जल में धसिए। अरे। अरे कर विसुख लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। खमा। अरे घोळ हलाहल जहर पीजे। पीजे। अरे कान खजूरी कान में डारी। अरे। अरे भूतन के संग खिकरी कीजे। खमा। अरे जे जग में रघुनाथ जीवावे तो नुगरो मित्र कबू न कीजे। अरे राम जी जीवावे। हाँ। तो बापजी शेर कने परो जाणो। हाँ। पण शेर कने जाओ जीवता छोड़ी। अरे। वो तो सीधो घोंट को मोड़े। हाँ। उन्नो टेंशन नी लेणो, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। और पाणी में डूबन मर जाणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। जहर घोळन पी लेणो। हाँ। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। और बहते बिच्छू ने हाथ में पकड़ लेणो। हाँ। डंक मार दे जाओ बापजी कन झाड़ो न खा दो। अरे। टेंशन नी लेणे। खमा। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। अरे भूत रे हाथे कबड्डी रम लेणो। अरे। भूत रे हाथे कुश्ती आ जाणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। बाघन के बन में वसिए, जल में धसिए। अरे। और कर विसुख लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। दीजे। अरे घोळ हलाहल जहर पीजे। खमा। अरे कान खजूरी कान में डारी। डारी। अरे भूतन के संग खिकरी कीजे। अरे। अरे जे जग में रघुनाथ जीवावे तो नुगरो मित्र कबू न कीजे। डूंगरपुरी जी महाराज के गजब कर दिया, नुगरो रह गयो। हाँ। वो के बापजी, एड़ो ही अपराध है। अरे। तो आपरे कने आयोड़ो। हाँ। हमें ही हुगरो नी हूँ। हाँ। तो बापजी कदी हुगरो? अरे। महाराज के रे नेड़ो आव। हाँ। महाराज कोन में शब्द हुणायो। अरे। मंत्र दियो। खमा। वो के बापजी हमें हुगरो? हाँ। महाराज के हमें तू हुगरो हो गयो। तो के बापजी हमें होरा बिराजो। हाँ, घरे जाऊं। घरे जाऊं। हाँ। महाराज के रे यूं फोकट में ही गरु करना चाहो। हाँ, फ्री में। फ्री में गरु वे नी है। अरे कोई भेंट मेल। अरे। वो के बापजी मैं गरीब आदमी हूँ। हाँ। मारे कन देवा ने कहीं है नी। महाराज के देवा ने नी तो भाई फोकट में गुरु नी वे। हाँ। अन्न सहीजे नी, धन सहीजे नी, भळे सहीजे कोनी, माया। माया। अन एड़ा गुरु करना वे तो कोई भाटे रा बणा ले भाया। भाया। वो के बापजी मारे कने आ बंदूक है। हाँ। डूंगरपुरी जी के गिरे ही नी है, जीव हत्या करे, पापोड़ो करे। अरे। आ बंदूक अठे भेंट कर दे। हाँ। तो बंदूक भेंट कर शिकारी घरे गयो। अरे। लुगाई के वो कटे आपणे दबूकड़। हाँ। दबीड़ बाजे ने बंदूक। अरे। उणे शिकारी कयो, दबूकड़ री काई बात करूं, एक बाबो मिलिया। खमा। वो कनो कान में सबदूड़ हुण आयो, दबूकड़ बाबे ने दे दियो। दे दियो। के रे थारो सबदूड़ पाछो देना, दबूकड़ लाव, टाबर भूखो मर जाए। अरे। वो पाछो गयो डूंगरपुरी जी महाराज आगे हाथ जोड़िया के बापजी, मारी लुगाई लड़े घणी। हाँ। ओ थारो शब्द लो। पाछो। अने मारो बंदूकड़ दो। पाछो। शब्द यूं पाछो दे दे। अरे। महाराज कने कोई है भाई सुरेश जैड़ो कोई सेलो। हाँ, लपको। हाँ, ते जणो कोई थेपड़ियो लकड़ियो मंगाई। अरे। बायदी बाळियो। हाँ। माथे कटोरो मेलियो। अरे। उणे मों तेल नोख्यो। हाँ। वो तेल आडे उकाळे वे। अरे। वो शिकारी के बापजी ओ। खमा। के ओ तेल उकळे। अरे। के ओ तो मने ही दीहे तेल उकळे। हाँ। पण बापजी इणो करो काई? अरे। महाराज के थारे कई कोन में शब्द हुणायो? खमा। के जीमणे कोन में। हाँ। तो के डावे कोन में उकळतो तेल नोखो जणो शब्द बाहर निकळी पाछो। अरे। ओ के बापजी आ बंदूकड़ी अठी रेवण दो। हाँ। जणो महाराज आपरे जीवन री आ पाली वाणी लिखी। अरे। ये बर्तन जोई वस्तु वारी है, ज्यारो ईरखो नी आवे, अणेसो नी आवे। आवे। ए भाई बर्तन देखन मों वस्तु घालणे। हाँ। तो पछे पिस्तापो नी करणो पड़े। हाँ। माँ जगदम्बा री पूजा अर्चना करे। अरे। संध्या वंदन रो टाइम हो। खमा। गंगदुख ऋषि और उणारी अर्धांगना, उणारी लुगाई सेनावती मंदिर में गया। अरे। और अठीनूं मेह न आंधी न तूफान आयो। खमा। मंदिर में ही रात रुकणो पड़ियो, पाछा घरे जा नी सकिया। अरे। सुबह सूर्य उदय हुओ। अरे। माँ जगदम्बा री मूर्ति रे धके एक छोटो बच्चो मिलियो। खमा। गंगदुख ऋषि आपरी अर्धांगना ने के कि स्नान करो, शरीर पवित्र करो, भगवान सूर्य री आराध करो। अरे। अगर माँ आपणे तुष्टवान हुई है तो आपरे थण में दूध आए। अरे। स्नान कर सर पवित्र कर शरीर। खमा। और भगवान सूर्य री आराध करी। अरे। और 32 नाड़ों फूटी और वो दूध सूंघन बड़ा हुआ। लगभग उणारी 12-13 वर्ष री उम्र हुई। अरे। जैसलमेर शहर में गया। खमा। और एक संतों री बाबों री जमात आयोड़ी, जिनमें सब बड़ा संत था, जिनरो नाम हो स्वरूपपुरी जी महाराज। अरे। और वांरा पाटवी शिष्य हा, जिको रो नाम हो भावपुरी जी महाराज। खमा। भावपुरी जी हूँ डूंगरपुरी जी री भेंट हुई। अरे। और डूंगरपुरी जी महाराज भावपुरी जी महाराज ने गुरु भेटिया। अरे। और भ्रमण करता करता बाड़मेर हूँ ठीक 50 किलोमीटर आगे चौटन नगरी रे पहाड़ों में गया। डूंगरपुरी जी महाराज के आ कोई तपोस्थली है। अरे। कोई पांडवा जैड़ा सती पुरुष कोई तपस्या करी है। अरे। अठे बेन राम जी री माळा फेरो। माळा फेरो। अब माळा फेरे, कोई शिकारी गयो, जेठ वैशाख रो महीनो। अरे। अन शिकार मिली कोनी। महाराज कन जान के महाराज थोड़ो पाणी पाओ। अरे। आपरे कमंडल में पाणी पायो, पूछ्यो, बेटा तू हुगरो है कि नुगरो? अरे। वो के बापजी हुगरो नुगरो बड़े काई हुए। महाराज के रे गजब कर दिया, नुगरे आदमी रो मुंडो देखणो पाप है। कई संगत कीजे संत री, क्या नुगरे से काम। अरे। नुगरो ले जावे नारगी, संत मिलावे राम। राम। संत मिलावे राम, नारगी बाहर काढ़े। काढ़े। अरे दे अपना उपदेश ज्ञान री जाजो चाढ़े। चाढ़े। अरे मंगलगिरी यूं कहत है, अमर बसा दो धाम। धाम। और संगत कीजे संत री, पछे क्या नुगरे से काम। वो के बापजी आपरे शरण में आयोड़ो ना, मैं हुगरो नी हूँ तो पछे हुगरो कदे हूँ? अरे। महाराज के नेड़ो आ कोन में शब्द हुणायो। खमा। सिर ऊपर हाथ धरिया। अरे। वो के बापजी हमें हूँ हुगरो। महाराज के हमें तू हुगरो। अरे। तो के बापजी हमें होरा वेजो। महाराज के यूं फोकट में गुरु करना चाहे। हाँ। अठे कोई भेंट पूजा मेल। वो के बापजी मैं गरीब आदमी हूँ, मारे कने देवा ने कईं है नी। महाराज के रे थारे कने वे जको ई भेंट कर। अरे। वो के बापजी आ बंदूक है। खमा। महाराज के रे पापोड़ो करे, जीव मारे, आ बंदूक अठे भेंट कर दे। दुख नहीं है। अब बंदूक भेंट कर शिकारी घरे गयो। अरे। लुगाई के आओ आपणे वो कठे दबूकड़, के दबूकड़ री काई बात करूं, एक बाबू मिलिया। अरे। वो कने कोन में शब्दूड़ हुण आयो, दबूकड़ बाबे ने दे दियो। अरे। के रे थारो शब्दूड़ पाछो देन दबूकड़ लाव, नी तो टाबर भूखो मर जाए। अरे। शिकारी जान डूंगरपुरी जी महाराज आगे हाथ जोड़िया। खमा। के बापजी मारी लुगाई लड़े घणी। अरे। और शब्दूड़ लो पाछो। अरे। दबूकड़ दो पाछो। शब्द यूं पाछो लई जे। महाराज कने कोई सेलो मारे सुमेर जैड़ो। अरे। कोई लकड़ियों थेपड़ियों मंगाई, बायदी बाळियो, माथे एक भगोलो भरन तेल उकळणो हरू कियो। अरे। शिकारी के बापजी ओ काई है? के ओ तेल उकळे। के बापजी ओ तो मने ही दीहे, मारी क्यों आंखों फूटोड़ी तेल उकळे। पण इण तेल उकाळ करो कहूं? अरे। महाराज के थारे कई कोन में शब्द हुणायो? तो के जीमणे कोन में। तो के डावे कोन में उकळतो तेल नोखो जणो शब्द पाछो बाहर निकळे। अरे। उणे कयो बापजी आ बंदूकड़ी अठी रेवण दो, मरण दो ते। हाँ। जणो महाराज आपरे जीवन री पहली वाणी लिखी। खमा। के कासे कुंभ नीर कैसे झले, कैसे झले कागद पारा। पारा। अरे बुगला मोतियों ने क्या करे, मोती है हंसों रा सारा। सारा।